ए कुकरा भाई, तैं कहाँ घूमत हस यार? साले ले साल फेर गणेश चतुर्थी मनाबो, चल ना, चंदा वसूले ल जाबो सब घर। अबे घूमत नहीं हबे, महूं ही सोचत रहेंव कि चंदा कतना कतना वसूला जाए साले ला। अबे कतना चंदा वसूलना हे, ए साले तैं मत सोच। पिछले बार 800 कहे रहे, साले देवत ल पोक डरे रहिन गाँव वाले मन हा, अब 200 धरा दे रहिन हे। ए गाँव वाले मन घलो ना हा 800 रुपया नहीं दे सकिन, अतने उनकर पोकरनी मांगे ल धर ली। अब प्रसाद खाए बेरा, अब 5 बजे बलाबे, 4 बजे कटोरा मन ला धर के पहुंच जाथे। तैं सही कहा रे भाई, साले मन हा प्रसाद खाए बर हो जाथे, अब पैसा चंदा दे बर होथे, त हम मुंह लुकाथे, अब प्रसाद खाए बर आगू आगू मत मटाथे। लेकिन ए दरी गणेश चतुर्थी बर भाई डीजे उजे लगाबो यार, बिना डीजे साले मजा नहीं आवे। पिछले बार वो मोहंदा गांव के हमन हा बैंड बाजा ले आए रहेन, साले मन फकर फकर बजावत रहिन, आधा टोर डरिन घलो, हमर मन गांव वाले के नाम लत रहिन। वाह रे साले, तैं डीजे लगाबे बे, पैसा देखबे तो पोकरनी मांगथे, वहाँ डीजे लगाहूं कहाथे। सुनन भैया, महूं हा गणेश बर चंदा उगारे जाहूं, संग में महूं लेग जाहूं ना। अबे बावन बुढ़िया, तैं का करे जाबे बे? नानचक लइका चुप घर में रहिबे, तैं बस प्रसाद खाके बेर आबे। नहीं ना भैया, हमू लेगहूं ना गा, हमू संग में जाबो, तैं मस्त सबके पैसा काटबो, 500-500, 700-700, ऐसा कह कह के। अब देखो गा, मोर ना वो पिछोत पारा में आइटम हे, गर्लफ्रेंड हे, ओकर जगह मन कम पैसा लहा ना। देखत हस भाई रे, साले बावन बुढ़िया घलो गर्लफ्रेंड हे, तैं मैं अभी ला सिंगल के सिंगल हमन। ले ना रे भाई, ए दरी ना चार हाथ के गणेश ला मढ़ाबो, भगवान से ना प्रार्थना करबो, हे भगवान, हम मन ला सुघर सुघर गर्लफ्रेंड दे दिही कहिके। अबे गर्लफ्रेंड ला गणेश भगवान हा नहीं दे, ओकर ददा हा शंकर भगवान के सावन सोमवार उपवास रहिबे नहीं, तब देथे भगवान हा सुघर सुघर। तबे देखे नहीं टूरी मन हा सावन सोमवार उपवास रहिथे, हम मन उही समय रहे रहितेन, त बाप जग मांगतेन शंकर भगवान जगह, तब देतिस। अब बेटा गणेश भगवान हा कहाँ दे डरही? त ले ना रे भाई, गणेश भगवान जग ला कहिबो, त अपन बाबूजी ल मना ददा, कइसनो करके हमर बर गर्लफ्रेंड जुगाड़ उगाड़ कर कहिके। का भैया तुमन हा मोर गर्लफ्रेंड के नाम सुने हा, त अपन बर गर्लफ्रेंड मांगे धर ले, अउ चंदा ल कोन मांगही? हाँ, लेवा त फेर चंदा मांगे जाबो, चलो। भाई डोमन, घर घर कहूँ हमन हा रसीद धर के चंदा मांगे जाबो, त मरत ला मार खाबो। का पिछले बार मैं जानत हूँ, तोर कुटत ला बजाए रहिसे। ए दरी ऐसे करथन, रोड म रस्सी ला लमा देथन, अउ जेन भी दूसर गांव के आही जाही नहीं, तेकर जग पैसा मांगबो कस के। अबे दूसर गांव वाले जग मांगबो, अउ साले मन प्रसाद हमन ला नहीं दव कहिके कहूँ पैसा नहीं दिही त। बे त ओमन ला कहि देबो ना, प्रसाद तुंहर घर में पहुंचा देबो कहिके, त साले मन खुद दिही, अउ नहीं दिही त रोड ला ए पार ला ओ पार नहीं जान दन। लेकिन भैया हो, रस्सी तो लाए नहीं हा। हाँ यार, बात तो सही है, रस्सी तो नहीं लायन। अबे बावन बुढ़िया, त जा घर ला रस्सी धर के लाबे। भैया मन हमी हमी ला भेजथे, हम चंदा मांगो के आए हन, हम रस्सी ला भेजथे। अबे त जा ना, तो सोच बा कहा तो समझ नहीं आते, जा रस्सी लाबे। ले ना भैया, जात तो हूँ गा, अउ गारी देवत हवस। तोर प्लानिंग तो ठीक है रे भाई, लेकिन साले मन मोर डर है गा, तो साले मन हमरे ऊपर गाड़ी झन चढ़ा दे। अबे नहीं चढ़ावे ना रे, मोर रहत ते का टेंशन लेथे, पुलिस में मोर बहुत पहचान हवे। साले मन एती तेती करे नहीं, सीधा रिपोर्ट कर देबो। अबे चंदा मांगे बर हमन मन ला रोकत हन साले, हमन कैसे रिपोर्ट करबो बे? ये देखत नहीं, मैं डंडा धर के आया हूँ, साले एती उती करही नहीं, सीधा लौठी लौठी बजाना है। ए तो भैया, मैं रस्सी ला दे रेंगा। वाह रे बाठू, तहूँ जौहर रस्सी ला है रे। रस्सी नो है भैया, हमर बाबू के नारा है, वही लाए हूँ, रस्सी नहीं मिलत रहिस त। अब तले साले, तो दादा चार दिन ला नहावा नहीं रे, तेकर तह नारा धर के ला है, साले गिंगोवन का, कतना बास मारत है। ले ना रे भाई, आज ये काम निपटाथन नारे मारे, कल सुखा डोरी धर के लाबो, नरियर बूझ के ला। साले मन नहीं कहूँ चंदा ल दिही नहीं, उही पकड़ के हलाबो फटाफट। ले तो धर ओती ला, मैं एती बला धरे था। अब तैं रे, चुप जाके उनका जग पैसा मांगबे तैं, हमन हा ना धरत थन रस्सी ला। हाँ भैया, मैं मांगा जाके पैसा, अउ ना मोरे बर एकना रखा ना का प्रसाद ला ज्यादा कन। अबे घुचा बे घुचा, कैसे रोड ला छेक ले हबे? साले मोर नवा बुलेट है ना, कहूँ तोर गोड़ हाथ में परिस, साले लादी पोटा निकल जाही। त रोड का तोर बाप के बे, हमन अपन गांव के रोड ला रोके हन, तोर का जात हे? अइसन झन गुठिया भाई, चंदा मांगे बर हवन ए जगह, सुघर प्यार से गुठियाबो त ज्यादा कन पैसा दी, अउ हुर्रेठी गुठियाबो त साले मन ह पैसा नहीं दिही। हाँ, हमन ला का यार, हमन ला पैसा वसूले से मतलब हे। देख ना भाई, हुर्रेठी कस गुठियात हे साले हमरे गांव में आके। तुहर गांव में आहन त का हो गे भाई, साले रोड का तुहर बाप के? हाँ, हमर बाप के, का करबे तैं ह? ए, रस्सी ल हटावा बे रे, साले हो, तोर गोड़ हाथ में चढ़ावा नहीं, तोर दे दे मन आही त मैं कुछ नहीं जाना। देख गा, हमन ना ए साल ना 4 हाथ के गणेश रखत हन, तेकर सेती पैसा वसूले बर, यानी कि चंदा ले बर हमन हा रस्सी लगाए हन। अउ तहां पैसा देबे तबे तहां ओ पार जाबे, नहीं तो हम ओ पार जान नहीं देन। वाह, कोनो जबरदस्ती का बे? हमार मन पड़ी चंदा देबो, नहीं नहीं देन। साले हो, पैसा मांग लेथव, प्रसाद उरसाद ला दव नहीं। अब ते प्रसाद खा के आबे, तबे तोर प्रसाद मिलही गा, तोर हम घर में जाके थोड़े पहुंचाबो। एक तो तीजा टेंशन में अलग मोर बीजा निकलत हे, अब साले तुमन ला मैं पैसा दंव अलग से, अउ डौकी में अलग पैसा दंव, तीजा मनाए बर अलग पैसा दंव। ससुराल में सारा मन ह जाबे त हाँ पाँव तरी गिर जथे, दारू पिया, दारू पिया गे। त साले हो मैं कतेक ला पैसा धरंव के तुमन ला दंव बे। ले ना भाटो, एकन पैसा दे देबे त का होही गा? साले चंदा मांगे पैसा देही कहिके, वहाँ मोर भाटो कहात हस बे। काम के बेर काहे गा गधा अउ ददा बनाए लगथे? ले ना जी, दे दे, मांगत हे त पैसा ला, हमर गांव के ताई मन हे। तोर गांव के मन तो सारा सबके सब भीख मंगा हे वो। जेती जाबे तेती वो पैसा चला मांगे धरथे। देख गा, त हमर गांव के आदमी मन ला अइसना त गारी झन दे, नहीं त ना तो सोच लेबे भाई, घर जाबे तोर मुड़ी गोड़ ला टांग के मढ़ा दहूं मैं। अब भीख मंगा नहीं कहा का कहा, देख ना, वो रोड ला छेक ले हो, पैसा दे, पैसा दे कि भीख मांगत हे। अरे हमन भीख मांगत नहीं हन गा, हमन हा गणेश रखबो कहिके चंदा मांगत हन, बस अतना बस ताय भाई। दे देबे पैसा का होही? अतेक बड़े बुलेट में आए हस, वहाँ देखावत हस, हमर गांव हीरो बनत हस। साले मैं हीरो बचपन से हवे, अभी अभी साले जब ले शादी होए तुहर गांव आए गए के हाँ, तब ले साले तुहर गांव पानी मन सूट नहीं करत हे, मैं कन करिया के नहीं देखत हे। ले ना गा, बात लेती तेती खटा भाई, चंदा दे अब। ले साले हो, तुमन ला मैं पेटीएम करहां, घर में पहुंच जाए तुम्हर पैसा। अउ साले हो सुघर गणेश मढ़ा, अउ मोर बाई ला सुघर तुमन हा प्रसाद उरसाद ला दे दहा। ए तीजा के मनात ला इहें रही, अउ साले घर ला तुही मन पहुंचाहा। अउ मैं जात हंव, अउ तुम जाना, तुम्हर बहिनी जाना, अउ साले तुमन गणेश चतुर्थी तुमन जाना। कतेक पैसा डालबे गा? त कैसे कर तोर सरी जाए जाता दे दहा बे, 500 रुपया डालहां। ए ददा रे, 500 रुपया में का होही गा? 4 हाथ के हमन गणेश मढ़ावत हन, 500 रुपया में का होही? बन 2-3 हजार दे दे भाई। हव गा, 3-4 हजार दे भाई। ले ना, ठीक हे बे, 4000 डाल दहूं मैं हा। ए गा गणेश वाले, कतेक कतेक में गणेश देवत हस गा? अरे, सब गणेश के अलग अलग रेट हवय, ओ हिसाब से पैसा लागही। जतने बड़े साइज के गणेश, ओतने ज्यादा पैसा, जतने कम साइज के गणेश, ओतना कम पैसा। सुन ना गा, ज्यादा बड़े वाले गणेश ह ज्यादा काम करथे का, अउ छोटे वाले गणेश ह कम काम करथे का? अबे डेमचुली, त चुप रही ना बे। साले हमन बड़े बड़े मन ह गुठियावत नहीं हन, त फकर फकर मारत हवस। हाँ भैया, इसमें मन ऐसा पूछ ले होगा। ए छोटे वाले गणेश 4 हाथ के कैसे पड़ही गा? ए बेटा हो, तुम्हला 25,000 पड़ही। हाँ ददा रे, 25,000 कहात रे, हमार तो 12,000 वसूली होए हे चंदा में। एकर ले कन कम वाला देखा ना गा, कम काम करही तब काम चल जही। छोटे वाला देखा भाई, कम से कम 5-7 हजार वाले। 5-7 हजार में तो बे साले गणेश के एक ठो मुसवा ह नहीं आवा, तुमन 5-7 हजार में पूरा 4 हाथ के गणेश लेगहूं कहात हव। ले ना गा, देख के दे दे भाई, लइका लइका हमन, तोर लइका तान, एकन सस्ता लगा के दे देबे त का हो जाही? लेबे तुमन कहात हव तेकर सेती तुमन ला दत हंव, लेकिन 6500 पड़ही, ओकर ले 1 रुपया कम न 1 रुपया ज्यादा। अउ मुसवा साले हो तुमन खुद घर में बना लहा, मुसवा मैं अलग से नहीं दंव। वाह, अब मुसवा नहीं देबे, तब मुसवा म चीतो चढ़ के भगवान गणेश हमर गांव जाही गा। चल बे साले, त 6500 म गणेश कहात हस, अउ अलग से तोर मुसवा दंव, मुसवा तुमन घर डहर बना लहा, एती तुमन गाड़ी में लग जान बे। भगवान घलो थक जाथे रे, भगवान के मुसवा ह। त उहां तुमन बनाहा मुसवा म ना, त मस्त 11 दिन म बइठे माढ़े रही। हाँ, हाँ, ठीक कहात हस गा, मुसवा म बनाहा अपन घर म, अपन ददा जग बनवाहा। अबे सारा हो, तुहर इही ह 4 हाथ के गणेश हे बे। हाँ जीजा जी, एक 4 हाथ के गणेश हे गा। दीदी ल नहीं लाज भांटो, प्रसाद उरसाद दत हन गा, ले आ रहिते। अबे तोर दीदी एक घर में बइठे हे रे, मैं साले देखे ला कुछ 4 हाथ के गणेश कतेक बड़े हे कहिके। 4 हाथ हे गा, नहीं दिखत हे तोला, उही तो कहे 4 हाथ के गणेश कहिके। वाह रे साले हो, मोर सरी पैसा डुबो देबे, 5000 तो मैं ही दे हंव, अउ 2000 के तुहर गणेश हर होही। 2000 के नो आगा, 6500 रुपया में लाए हन। भांटो तोर बहिनियो नी ले आ रहिते गा, मस्त प्रसाद देते ओला, मोहनी उहनी डार के, ओकरो मोर बिहाव हो गे रहितिस, फुरसत हो जाते दूनों झन। अपन बहिनी काबर ला होबे, तुहर बर साले हो, तुमन बलात्कारी आदमी हो। बलात्कारी नो हन गा, भगवान के शरण म आके हमन चमत्कारी बन गे हवन। तो संगवारी हो, आप सब झन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत शुभकामनाएं। अपन आसपास स्वच्छता और सफाई ला बनाए रखू और गणेश भगवान ला मिट्टी के ही मढ़ाहू भाई, मिट्टी के हर बने रहिथे। काहे पानी कमी हे ना, त ना नदिया नरवा म सीमेंट उमेंट के डालबे तो दिक्कत हो जाथे, पर्यावरण ह प्रदूषित होथे। तो संगवारी हो, आप मन से लेथन हमन ह विदा। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय भगवान की जय।